जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब्बो झन के आज के हमर नया ब्लॉग वीडियो म। आशा हे आप सबे झन स्वस्थ, मस्त, बढ़िया हो। हमन भी अच्छा हन संगवारी हो। अभी हमन आए रहेन एदे, शाम हो गे तो कपड़ा निकाले बर कहिके निकालत रहेन, तहन मैं वीडियो चालू करे रहेंव, वीडियो चालू करे मोर बहिनी निकालतेच हे। तो संगवारी हो, मैं सुबह ब्लॉग चालू नहीं करे हूँ, अभी एदे मोर ब्लॉग चालू हुआ संगवारी। शाम को पता नहीं का का रिकॉर्ड होही। तो अउ कुछ नहीं, बस तबीयत के वजह से ही थोड़ा अजीब से फील होथे मोला। सर्दी मोर अभी नहीं मिटाए संगवारी हो, उतना दिन हो गे मोला दवाई खात, लगभग एक हफ्ता हो गे पूरा मोर सर्दी चलत हे। पर मर जैसना मोर खांस खांस के सीना दर्द हो गे, गला म कफ जमे संगवारी हो मोर जल्दी से। एदरी के मोर बहुत दिन ले मतलब वो होई, जब भी होय सर्दी बस एक दिन दो दिन वाला इसने ठुक ले होय फिर चले जाय। एदरी के थोड़ा तरीका से हो गे हे। मोरो हालत खराब हे संगवारी हो, खांसी के मारे। खांस जेन ला होथे, जेन ला हो गे हे वइसने ही अब्बड़ लंबा वाले सर्दी, तेन ला ही पता होही कि खांसी आथे त कइसे लगथे, है नी। मोला तो अभी पता चलत हे, एदे मैं सोचा इसने खांसी आए बर, अउ सर्दी खांसी कफ भी जम गे हे, तेकर वजह से मोला अति समस्या लागत हे। कहीं नहीं कह सको संगवारी हो, बस एकर बारे में ही मैं बंद करथों है। तो घरियाए चालू कर रही का, चलो मैं भी घरियाए लागथों थोड़ा। आ देखथस चाचा, सीरियल हे धन काय गा? CID हे का? ओकर हाथ में देख, उसने कांपथे। अउ टक लगा के देखथे। काय किथे? ये देखत रही अभी चाचा ते बैठे रहा, ये गा खा पी डरे जाऊ का? खाना पीना नहीं है ना चाचा? हाँ, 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 आबे, आबे। कैसे? काय किथे रे? पतली होत हो चाचा, उल्टा मत कही गा। अउ हेंडल ही चाचा, ओ मन ह, काय के ढेस। हाँ, ये ढेस डालथे छोटी। ना चाचा, ज्यादा तो ढेस डालथो नहीं। ये सब्जी दी ने, ककरो घर एहे खाना खाए ल जाबे, तेम ढेस डलाए रथे, मैं हेमा घर गे रहेंव त डलाए रहिस, ओइसने अनुल केहेंव, "अरे ढेस ला कैसे डाल दे रे?" कहा ना, त हमर कोती डालथे, अइसे कि बताई चाची ह। चल। एतिक मन वही, मतलब, मांदी भात खवाही ना, आलू चना रही चाहे छोले चना डाल रही, तभो लेकिन ओमा ढेस डालना। अब नहीं मिलिस का? मिलथे, यहाँ डेली नहीं मिले वाला बातेच नहीं। ढेस तो हमेशा रहिथे। बाजार ला देखे ना, कैसन ढेस रहिस। कई प्रकार के दादा। हाँ, मोटा पतला हर प्रकार के, जैसने लेना चाहे। संगवारी हो, हमन तालाब आहे ना छोटे, एक राउंड मारत हन, हमर पुराना आदत। अंधेला अंधेला आवत हे, शाम हो गे, ओकरे वजह से रे, एदे तालाब साइड घूमत हन संगवारी हो का। ये छोटी ल घुमाए ला है, को नहीं आ रही ना रे, एको दिन अभी शाम कन कहाँ तालाब आए? उतना दिन बाद आ जाए, त उतना दिन में आ रही त तेती ओती घुमाई चलत रहिस का। गाँव के रहे, पूरा दिन मस्ती कर। यह एतिक लाइट ला बरत देखा संगवारी हो, जिम के एदे देख सकथो, तेला पूछा छोटी दे जिम ए का हो कहिके, चित्र वित्र छपे, तेला बताथो, हाँ, सरकारी जिम ए इसे कहिके। हाँ, देती काय काय बनतेच रे यहाँ दे। पेड़ मन का है, बहुत बड़े बड़े। हाँ, बड़े हे, पता नहीं गार्डन अंदर में हे रे, बाउंड्री हे अंदर हे, हाँ। मस्त दिखत हरा भरा, दो तीन पेड़ ला कहा संगवारी हो दे, देखो ये दे। हमन तो ये दे, एती किंजरत हन, यहू डहर पेड़ हे। उहे इमली रे, चा बैठ जाथन, बैठत हन, ए संगवारी हो दे, मेर बैठो ये दे। शाम के समय हो गे हवे, अउ अभी हमन बनाबो का सब्जी? बरबट्टी अउ आलू। छांट देच का रे? कहाँ के आलू खात हो? ए दे, अउ एकर लहसुन कटा गे हे, ए दे, ती प्याज बस बचे काटे बर नया। काटबो ए दे, ए दे, अभीचे में पानी वानी भर के दिया बत्ती करें संगवारी हो। एती बर बन के हो गे चाय रेडी। अउ आज हम दोनों बहनी देखो आधा आधा गिलास चाय पियत हन नया। अउ वो भी काबर, कहाँ टोसा? चाय टोस छोटी देख मैं खाथों तइसने अपनो खा के नए दे। का बोलथे बना, महू ह गिलास, का बोलथे गिलास में डुबा के रखा रे इसे, ठीक नहीं? ए रखिस हे संगवारी हो। अउ हमन ला ये देखो, ये दे, ये टोस ला करना है खत्म। ये भी चूल्हा वही आए हे ना। का? अउ हमन थोड़ा सा कौन है? एक नीचे में नहीं, जैसे मढ़ा देन देला है फिलहाल के लिए। अभी मुड़कू फोरत हन संगवारी हो, पापड़ मतलब ये देखो, ये दे, आ जाओ, कौन कौन ला खाना है पापड़, ये दे, इतना कन हे, ये लाए रहे गाँव ले माए घर ले, न छोटी तू, माँ जोरे रहिसे, तो फिर फोड़ देबो माढ़े इसे की के हो ना, तब बीचे में दिया बाती करें, तो यही ये दे सुधारी सब्जी तही अच्छा चालू कर दी बनाए के, एल पास में लेके जा। त एदे अभी मुड़कू एला तलत पापड़ ला, तेकर बाद फिर सब्जी बनाए के चालू करबो संगवारी हो। अभी चला हमन त एदे चाय अउ टोस खा लेथन, इमे भिगा के रखूँ, मस्त डूबे रही, गरम हे, एदे इसे तइसे जुड़ा जी मोर कुछ कुछ करत ले। तो चला संगवारी हो, चाय पानी हमन ह पी लेथन, तब आप मन से मिलबो। देखो संगवारी हो, ये तो खोले छोटी आगो खोले बर होगे। चल, ए देखा जीजा जी ह एकर बर काय खउआ लाहे ददा, ए दऊ। कल बर एहे खाए हन ना छोटी, अंडा रोल। अउ आज मैं जानत हूँ काय ते जान ले, ए खोलत हे संगवारी हो, जानथे यहू ह। ओ समय यहू आए रिस त इसने लाए रिस ना रे, चुन्नी आए रिस तेन समय लाए रहे हैं। देखो संगवारी हो, ये दे, ये दे। जादू। जादू। ये वाले खोल तो मैं बहुत खा चुके हन, अच्छा लगथे। भेल हरे संगवारी हो, ये हा। से महेल मिलाए लगथे। अरे यार, धर ना, धर ना, धर ना। अटक गे। चल। ये झरा तो। भेल खाबो हमन, भेल अभी। नीचे में गिर गे। हाँ, उठा लेबो न त। अच्छा, कहाँ गिरे? ओ, झिल्ली के था? ओ, टूट जाए। ये दे, मिलान लगथे ला थोड़ा से। मिलान दे। ए ले। आज संगवारी हो, कौन कौन खाहू है, बर तो बहुत सारा है ना रे। मिर्ची डाले, नहीं डलवाए कर, नहीं खाए के के। तो ये दे छोटी लग गे खाए में, चम्मच तो है यार। एमा मजा लेवत हे, ये दे, ये दे। कैसे लगिस? मस्त। ये देखो संगवारी हो, हम दोनों खाए बर भिड़े हन, तो चला एला खा लेथन। अउ हो सके, अउ आज के वीडियो ला संगवारी हो इही में एंड करत हूँ। आज ज़्यादा कुछ नहीं बना पाया नया छोटी। हाँ। कैसे अउ कल जुआर बर जहाँ कहात घर मत जा कहात हन ता। अब बड़ दिन हो जहाँ कहात। ले दादा, खा लेथन भई गे। अब चलो संगवारी हो, आज के वीडियो ला इही में एंड करत हन। कल मिलबो एक नया ब्लॉग के साथ। कैसे छोटे?